एक पतरी रैनी बहिनी राय रतन वो, दुर्गा देवी तोर शीतल छाँव चौकी चंदन पीढ़ुली गौरी के होथे मान जैसे गौरी वो, मान तुम्हारे कैसे करौं असनांद कोरवासन वो, दोहड़ी पर्व छछर गे डार पान ला खाथे वो, फूले पहिरथे खेले सगुरी के पार। वाह, बढ़िया, आनंद आ गे। अउ आप लोक संगीत के विद्यार्थी हरो। जी। लोक संगीत के अलग-अलग विधा में आप ज्ञान अर्जित करत हो। जी। तो जब आप कमर्शियल गीत गात हो, तो वो लोक संगीत जो आप सीखे हवो, ओकर उपयोग कतेक करत हो? उपयोग तो कमर्शियल सॉन्ग में थोड़ा कम होथे, जैसे पर्व वाले गीत हे, ओमे उपयोग ज़्यादा होथे एकर। लेकिन कमर्शियल में भी मैं करथौं, जैसे छत्तीसगढ़ी के मतलब थोड़े बहुत टच हे, बोली हे, जैसे स हे, श हे, ओकर थोड़ा से वर्बल जो आथे, ओमे अंतर, जैसे हिंदी सॉन्ग में अलग रहिथे, छत्तीसगढ़ी में अलग रहिथे, ओकर भाव हे, ये सब।